रेस्टोरेंट या ठेला म कोन ला चाउमीन या नूडल खाना पसंद नइ होय संगवारी हो? अउ अगर उही रेस्टोरेंट वाला चाउमीन के स्वाद घर म मिल जाही, त फेर रेस्टोरेंट काबर जाना? त आज मैं आप मन बर लेके आए हौं एकदम रेस्टोरेंट स्टाइल वेज चाउमीन के रेसिपी। एला देख के जरूर आप मन ला भी खाए के मन करत होही। अउ सच मानो संगवारी हो, आज मैं हर आप मन बर उही रेस्टोरेंट वाला चाउमीन के रेसिपी लेके आए हौं, जेला देखते ही आप मन एक बार तो घर म जरूर ट्राई करहू, बहुत पसंद आही आप मन ला ए हर। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। वेज चाउमीन बनाए बर सबले पहिली हमन चाउमीन ला उबाल लेबो। त मैं हर इहाँ दू पीस चाउमीन के टुकड़ा ले हौं। आप मन चाउमीन के मात्रा ला अपन हिसाब से कम जादा कर सकत हव। त जब चाउमीन म उबाल आ जाही, तब हमन एमा 1 चम्मच नमक डाल देबो। एकर ले का होही कि चाउमीन के अंदर तक नमक के स्वाद आही। हमन ला एला बहुत जादा नइ उबालना हे संगवारी हो, बस 1 से 2 मिनट बर ही उबालना हे। अगर जादा उबाल देबो ना, त हमन के चाउमीन हर खिले खिले नइ बनही। त ये बात के हमन ला खास ध्यान रखना हे। त 2 मिनट बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, चाउमीन हर हल्का सा उबल चुके हे। त अब हमन एला फटाफट छन्नी म डाल के छान लेबो। त ये हमन चाउमीन ला छन्नी म डाल ले हन, अउ अब हमन एला पानी ले बढ़िया से धो लेबो। हमन ला एला तब तक पानी ले धोना हे संगवारी हो, जब तक कि एमा जो चिपचिपा सा रहिथे ना, ओहर साफ ना हो जाए। काबर कि अगर एला हमन बिना धोए बनाबो ना, त चाउमीन हर खिले खिले नइ बनही। त ये हमर चाउमीन ह बढ़िया से धुल चुके हे। अब हमन एमा 1 चम्मच तेल डाल के सब तरफ बढ़िया से मिला लेबो। एकर ले का होही संगवारी हो कि एला आप मन जतना समय बर भी अइसने रखहू ना, त एहर एक साथ चिपकय नइ, एकदम खिले खिले रही। यही कुछ छोटे छोटे ट्रिक हे संगवारी हो, जेला आप मन ला खास ध्यान रखना हे। फिर आप मन के चाउमीन हर एकदम रेस्टोरेंट वाला मन कस खिले खिले बनही। त ये हमन चाउमीन म बढ़िया से तेल ला लगा ले हन। अब हमन एकर बनाए के प्रोसेस शुरू करथन। त सबले पहिली कढ़ाई म 1 बड़े चम्मच तेल डाल लेबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो तीन से चार बारीक कटे लहसुन, ये थोड़े से बारीक कटे अदरक, एक से दो हरी मिर्च के टुकड़ा डाल के चम्मच चला लेबो। त जब अदरक लहसुन ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो बारीक कटे प्याज, ये थोड़े से गाजर। आप मन सब्जी मन ला अपन हिसाब से कोई सा भी शेप म काट सकत हव। ये थोड़े से प्याज भाजी के सफेद वाला पार्ट, अउ ये थोड़े से पत्ता गोभी डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ जब सब चीज ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो शिमला मिर्च। शिमला मिर्च ह बहुत जल्दी पक जाथे संगवारी हो, त ओकरे बर मैं हर एला बाद म डालत हौं। हमन ला सब्जी मन ला बहुत जादा नइ भूंजना हे संगवारी हो, हमन ला एला बस हल्का सा भूंजना हे, काबर कि चाउमीन म सब्जी मन ला बहुत जादा नइ भूंजय। त 2 मिनट बाद जब सब्जी मन हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो 1 छोटे चम्मच सोया सॉस, 1 छोटे चम्मच रेड चिली सॉस, 1 छोटे चम्मच ग्रीन चिली सॉस, 1 छोटे चम्मच विनेगर, अउ ये 2 बड़े चम्मच टमाटो सॉस डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। टमाटो सॉस ला बाकी सॉस मन ले थोड़ा सा जादा डालना हे संगवारी हो, तभे वेज चाउमीन ह बढ़िया लगही। त सब चीज ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा डाल देबो आधा छोटे चम्मच नमक। नमक ला आप मन कम ही रखू संगवारी हो, काबर कि विनेगर म भी हल्का सा नमक होथे, अउ हमन चाउमीन ला उबाले के समय भी नमक के इस्तेमाल करे रहेन, त ओकरे बर नमक ला कम ही डालहू। अउ ये 1 चम्मच काली मिर्च के पाउडर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद अब हमन एमा उबले वाला चाउमीन डाल देबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन के चाउमीन हर अभी भी कत्ता खिले खिले हावय। त चाउमीन ला डाले के बाद हमन एला 1 मिनट बर अउ पके देबो। त हमन के चाउमीन ह बढ़िया से पक चुके हे संगवारी हो। अब हमन एला प्लेट म गरमा गरम परोसबो। आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू ना संगवारी हो, त आप मन चाहे जो कुछ भी बनावव, जैसे veg Maggi, veg noodle, veg pasta, सब चीज हर एकदम परफेक्ट बनही, काबर कि सबके बनाए के जो तरीका होथे, वो सेम होथे। अउ अब हमन एला एकदम रेस्टोरेंट वाला लुक देहे बर एकर ऊपर थोड़े से स्प्रिंग अनियन, मतलब प्याज भाजी डाल देबो। जत्ता भी चाइनीज आइटम होथे ना, ओमा प्याज भाजी के ही इस्तेमाल होथे संगवारी हो, धनिया पत्ती नइ डाले जाए। अउ अगर आप मन करा प्याज भाजी नइ होही, त आप मन धनिया पत्ती भी डाल सकत हो संगवारी हो, अपनेच खाए बर तो हावय। त त ये लो संगवारी हो, हमर गर्मा गर्म वेज चाउमीन बन के तैयार हे। लगत हे ना एकदम रेस्टोरेंट म खाथन बिल्कुल उही वेज चाउमीन के जैसे। त बनाओ फिर ये ठंड म गर्मा गर्म वेज चाउमीन अउ खा के चाउमीन के मजा लेवव। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।